दुर्गा मैया की जय। कोई घटना घट जाथे ना, तब नींद नी परे आदमी, बेचैनी लागथे। एमन तो स्वयं अतक सुंदरी कन्या तेकर मर्डर करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी एती भ्रमण करत हे, डहर रावण आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के नजर पड़ गे, कथे, "अरे, कन्या बने होगे, साधु मन बना दिन ददा। अब आज वो बानर नी आहे, कन्या ल मैं लेहूं।" टाप के हाथ ला धरिस, पुष्पक यान में चढ़ाइस अउ चले लग गे लंका डहर, सर, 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 सर। तग गरगर, गरगर उड़ाना लागे भैया जी। गरगर, गरगर उड़ाना लागे भैया। गरगर, गरगर उड़ाना लागे भैया। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। मोरो मन चलो चलो मोरो मन, दया करो हे नारायण। मोरो मन चलो चलो मोरो मन, दया करो हे नारायण। चले लगे गरगर गरगर उड़त चले जात हे। मंदोदरी गर्भवती रहय, तारा मंदोदरी दू फांकी चिरी त दोनों गर्भ बंट गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी ल कहे लगे, घबराती क्यों है, मेरा सोन का परकोटा है, मेरा नाम लंकेश हे, किहिस गा। अई ये बड़ा दुष्ट विचार के दई, मैं गर्भवती हूँ, अगर जान डारही त मोला जियत काट दे। कइसे करंव? त सुने रहे साधु मन करा के रावण अट्टहास करथे त गर्भपात हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, महाराज, आपके बारे में साधु महात्मा मन बताए हें, कइसे? चलत दसानन डोलत अवनी, ते रेंगथस त धरती डोलथे कहे, अउ अट्टहास करथस ते वह पर्वत ह हिल जथे। शंका है क्या? अइसे कहत रावण। हे नी, हाँसे बर हाँसबे महाराज, हाँसे बर हाँसबे, लेकिन अधर्म मत हाँस। हे नी, हम गिर जबो दई, तेकर ले गंगा के टाप में उतार दे। उही कर उतारिस पुष्पक यान ल। अउ उतारिस तब मंदोदरी छाती भर पानी में चल दिस। रावण हाँसे लग गे, मंदोदरी, इतना डर हो गे? कथे, महाराज, ते हाँसथस ते धरती डोलथे कथे दई। हे नी, हमला चक्कर आ जाही, हम तरिया में रहे रबो कहा। गंगा जी में प्रवेश कर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर गर्भपात भी हो जाही रावण के अट्टहास करे से, त गंगा में बहा जाही। रावण ल ज्ञात नहीं हो, हे नी? अउ जमीन में रहूं त ज्ञात होही, तोला मरत ले मार दिही, कइसे करंव? त गंगा में प्रवेश करे हे अउ रावण अट्टहास करिस गा, अउ सही में अट्टहास करिस नहीं, त माता मंदोदरी गर्भवती रहिस, ते गर्भपात हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में बहात हे, माता मंदोदरी प्रणाम करे लग गे गंगा ल, माँ, मोर प्राण ल बचाए बर ये पिंड ल तोर सुपुर्द करत हंव, कृपा कर देबे। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिंड ह गंगा में बहात चले जात हे। माता मंदोदरी ऊंचे लहरा लेके रावण सन में लंका चल दिस। अब पिंड बहात बहात गंगा में चले आत रहे। देखा, त तरी में साधु मन नहात, कते साधु मन, जेमन मंदोदरी ल पोसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन स्नान करत, देखव, कभी भी गंगा में स्नान करव ना, त प्रणाम करके नहाव। चाहे तरिया में नहा, बोरी में, कुआं में, तालाब में, हंडी पानी में नहा, गंगा तो हे का, हे गंगा मैया के पाँव परव नहा। अब बिना पाँव परे जझरंग ले कूदथे, ओला जोंक धरथे। अब माता मन अब्बड़ जुआर ले नहा, तो हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन। कौआ सन बूड़ अउ रेंगते रेंग। अब ये मन आधा घंटा के 2 घंटा लगे, एड़ी रगड़। सी, सी कहे। वो पचरी छबना उखड़ दे। नहनी खोली टाइल्स ओदर जात हे। अरे कइसे लगवाय रहे या? कथे, एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँची हो। वह दर्रा पथरा डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा लाइट के रगड़। त तो लइका मन नी नहाय गा, इकन मन करा। हाँ ना रे, नहूँ कथे नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाइन। ओकर पापा नी लगड़े, जभरंग ले बोलही, चल टूरा पहिर के। ओ गोबर चटके रही, ते नी धोवाय। अउ दाई मन अइसे धरथे हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़। कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। अउ सिसरी बजाथो तुमन, सी, सी कथो, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बहारे लागही, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो, श्री राम जय राम, खरार खरार बहार। वो कचरा छूटे रही त बाहरी में चटक जाही। उहल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुर रखे हम जमा। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। अब ददरिया गाबे कोचोर मोचोर हो जाही। त कई झन भजन गा, है नी? हाँ, ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुवान मंजन बोजे हे। चाहा बन गे वो, ओ बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गे, अब बोजे हे ते धार बोहा जाही ददा। बोजे बोजे उठ के थूके नी जाय, बखरी डहा, वो लिपत हे तेकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अउ उही जूठा पोटरी मंगना, दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपे ते में देवता रही। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होत। तग सुरहीन गैया के गोबर मंगाई। सुरहीन गैया के गोबर मंगाई। खाए नहीं उसने, हाँ, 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 हम समझ गए, मोला कहाथे कही। हाँ, अभी उझारिस। हाँ, ये दारी अउ देखहूँ ना त, हाँ, ये दारी छोड़त हूँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? हाथ ऊपर सब ला ताली बजाना। सुरहीन गैया के गोबर मंगाई। सुरहीन गैया के गोबर मंगाई। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र। स्नान कराओ तो प्रणाम करके स्नान कराओ। साधु मन नहात रहय, उही कच्चा पिंड बहाते बहात आके साधु के गला म रई होगे गा। महात्मा देखिस करे, ये पिंड काकर ए? कहे लगे, देखव गंगा माँ, अउ गंगा म कोई चीज आथे वो पवित्र हे। कृपा हे माता जी की। ये पके नहीं, एक काम करो, एला हंडी म बंद कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मंत्र अभिमंत्रित करके साधु महात्मा मन वो कच्चा पिंड रहा तेला कहाँ राख दीन? पुरांतकारी भानु शशि मंगल बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, ला झन बलहु या, बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। अब देवता तोर घर में आथे त लक्ष्मी चढ़ाबे ना, त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत। कइसे? हाँ, परोपकार करबे, लक्ष्मी के उपयोग सही होही, तब लक्ष्मी तोर घर में निवास करही भाई। लालच में पूजा करबे, तेमे लक्ष्मी नहीं आय। हाँ? अभी तक अघन मानत होही कई झन। अघन अइसे, अइसे पाँव चिन्हा बनाथे। बहिर खोली ले, बहिर दरवाजा ले अइसे लेगही, अउ इच खोली में जाबे दाई, ए धार झन जाबे। एके ठन खोली ठेका हे, ओकर तो दुनिया हरे। तुम बिना वस्त्र न पाता, ये वस्त्र हे तहूँ ओकरे चे, खान पान सब ओकरे चे, धन दौलत सब ओकरे चे, ये दुनिया ह तो ओकरे चे, कते खोली में जाही तेला बता ते। त हमन चिन्हा बनाए रथन। बीच में जाबे वो, ए डहर गड़बड़ हे कहिके। ये का बात हे? अउ लालच में पूजा करथे आदमी, अभी देवारी के दिन पूजा करिस होही। जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नइ आय। तोर मन में छल हे, कपट हे, तेकर घर में लक्ष्मी के निवास होही? परोपकार करे ल सीख, कोनो नइ हे तेला दे ल सीख। तोला कोनो मांगे ला आथे ना, त भगवान तोला दे के लइक बनाए हे, तब वो मांगे ल भेजे हे। देने वाला घलोक ओकरे चीज हे, अउ मांगने वाला मांगत हे, तहू ओकरे चीज हे। मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। कइसे? वो सब्बो ल दे दे कहिके नइ कहत हे गा, तोरो परिवार बर राख। लेकिन कोई चीज ला मांगत हे नी, तो मंगइया ल घलोक उही भेजे हे अउ देवइया ल घलोक उही देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। खान पान का वैभव सब तुमसे आता, जय लक्ष्मी माता। खाए के जुआन कोनो आ जाथे। अब एक कांवरा खा ले भैया, तहन जात जाबे। यही नहीं, अउ नहीं चटनी सन तो खाही तोर घर में, अउ नहीं एक गिलास पानी पीही। कइसे? खान पान, अरे पानी पिया दे कोनो आत हे तेला। त कई झन माता मन के बड़ विचित्र हे बोली बचन। मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर, वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए बचन कठोर। हे नी? कई झन माता मन, कहाँ जी? नहीं हे, खेत डहर गे हे। आओ ना, बइठो, पानी पी ले। ओतकीच म ओकर आत्मा तृप्त हो गे। ले माता राम, अही तहन आ जाओ। कोन जी गोठियाही त मोला चाय पी ले कहत हे भैया, फेर ते नहीं रहे, नहीं बइठे हो जी। वो बहू हरे गा, हमर घर बइठे नहीं रहते जी, चाय पानी पिए रहते तहन आए रहते। देख घर के मर्यादा बन। अब एको झन मन, कहाँ गो? कोन हे रे? ये पाछे ते आ। हमर घर काम बूता नहीं हे। ये पहिते पूछत रही कहे नहीं, वो प्रधानमंत्री रही ते लहुट के चल दे। कइसे? तब पानी बना के रखव, खासकर माता मन, काबर तुमन ल घर में रहना हे हमेशा, हे नी? कोई भी आदमी आथे त ओकर सम्मान करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुही मन तो गृह लक्ष्मी हो, अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। कइसे? लक्ष्मी हरो नी? हाँ, त लक्ष्मी बरोबर रहा, चुंदी मुड़ी झन कटा। कई झन अइसे बरोबर काट टोरे का। हमर काम हे छोकरा मन के कटाओ वाला। छोकरा मन कटवा देथे दाढ़ी में सब ला। तुमन एला बाल ला कटवा, बरोबर कर तो रे, ई का लइसे काट दे डहर हाल ही। कई किसम कही गा, बड़ विचित्र हे। ते चीज ला कम से कम, हाँ, कम करव, हे नी? हमन छूत में बूड़े हन, ते बूड़े हन, तुमन काबर बूड़त? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नाई दुकान ले आबे त नहाए लाग। कोन जनी का, के झन के रोके हो? तिहां जाके छपा हे। कइसे? काकर मरनी में जाथे, काकर छट्ठी में जाथे, काकर कोनो अजरहा के रोके हे। कइसे? कते बीमारहा के रोके हे, कते का करते जाके रोकवाथे। आजकल बड़ विचित्र हो गे, नहा खोर के सैलून जाथे आदमी भाई। हम देखे हन भाई, उहाँ ला नहा खोर के। कइसे? त नहीं। एला कम से कम समझव। वो नौच लगाए त एकर मतलब नहीं हो, 10 झन के रोकत आत, कोन जनी कहाँ कहाँ लात हे, तेल जानबे ते। अब एक के शरीर, दूसरा के शरीर, अब तो साफ सफाई हो गे, मनमाने डेटॉल वेटॉल छींच के रोकवाए करो। ई कोरोना के सब संकेत हे, अउ का? 10 झन के समेट लेथे, ते मरबे, तहू मरही। जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो रोकवैया मन मर गे, वो रोकैया बाँच जात हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो ये चीज मन ला सब ध्यान दे करो, हे नी? कहाँ चलाथव, तो स्नान ध्यान करके ही घर में प्रवेश करो।